रायगढ़ के पुसौर जनपद सभागार कक्ष में स्कूली व्यवस्था ला सुसज्जित करे बर जनपद अध्यक्ष हेमलता हरिशंकर चौहान, उपाध्यक्ष खीरमती चौहान, शिक्षा सभापति श्री मुक्तेश्वर पंडा, कृष्णा प्रधान, श्रीमती गायत्री प्रधान, श्रीमती शशि प्रभा भारद्वाज के प्रमुखता में उक्त बैठक के आयोजन ल किया गिसे, जहां विकासखंड शिक्षा अधिकारी श्री दिनेश पटेल के अगुवाई में विकासखंड के प्राचार्य, अध्यापक, प्रधान पाठक मन शामिल होइन हे, जहां मुख्य बिंदु ला लेकर के स्कूली पुस्तक के वितरण, परीक्षा फल, जाति प्रमाण पत्र, समय सारणी, उपस्थित पंजी और विनोबा एसयू डाइस प्रोग्रेशन, वृक्षारोपण, साप्ताहिक एवं मासिक परीक्षा, भवन व्यवस्था, स्कूली विद्यार्थी अध्ययन जैसे 11 प्रमुख बिंदु ला लेकर के सभा में विषय ला लेकर के चर्चा विमर्श किया गिसे, जहां विकासखंड के सबो स्कूल में विद्यार्थी अध्ययन के व्यवस्था ला सुसज्जित करे बर अवगत किया गिस हवय। शिक्षा व्यवस्था लेकर के, तो आज के व्यवस्था में का का परिचर्चा चर्चा होइस, ओकर बारे में थोड़ा सा बतावा। वैसे जब से हमर भारतीय जनता पार्टी के टीम बनिस हे जनपद पंचायत पुसौर में, तब ले लेके शिक्षा समिति के आज प्रथम बैठक रहिस। और प्रथम बैठक में एजेंडा में 11 बिंदु रहिस। 11 बिंदु में चर्चा किया गिस हे। और सम्माननीय बीओ सर जी, सभी प्रिंसिपल जी, हमारे जनपद के अध्यक्ष, उपाध्यक्ष जी, हमारे शिक्षा समिति के सभी सदस्य भी थे। और वैसे आप लोग भी जान रहे हैं कि अगर हमारी दुनिया बहुत सारी उपलब्धियों से भरी हुई है, तो हमारे पास समस्याओं की कोई कमी नहीं है। लेकिन सारी समस्याओं का अगर कोई एक हल, एक निदान है, तो वह है शिक्षा, उत्कृष्ट शिक्षा। और जिसके संबंध में आज हम सभी लोगों को जनपद के सभा हॉल में एक साथ बैठ के आज शिक्षा व्यवस्था लेकर के सभागार कक्ष में आज बैठक रहिसे, तो का का मुख्य प्रमुख बिंदु लेकर के चर्चा किया गिस, ओकर बारे में थोड़ा हमला जानकारी देवा। हाँ, हाँ। आज हमन के भैया तो बता ही दिन मुक्तेश्वर भैया सब चीज ला। बाकी मैं भी बतावत हवं। का हे, आज हमन के शिक्षा समिति में पहला बैठक रहिस। जेमा हमन ला जितना भी प्राचार्य मन रहिन हे, बीओ सर रहिस हे, है ना? तो यहाँ पे हमन ला ये जानकारी मिलिस हे। और ये पूछा गया, हमन पूछेन कि जैसे कि पुस्तक वगैरह हा मिलिस हे कि नहीं मिलिस हे, तो बाकायदा पुस्तक मिल चुकिस हे। और जैसे कि स्कूल में पढ़ाई कैसे चलत हे, एला पूछेन, तो पुस्तक मिल गए हे, सब बच्चा मन ला दे डारे हन करके भी बताइन। और बेहतर से बेहतर पढ़ाहा करके हमन मतलब सजेस्ट करे हन। और दूसरी बात, जो जितना प्राचार्य हैं, ओमन तो पूरा ध्यान देत हे, मतलब बच्चा मन ला आगे बढ़ाए बर, पढ़ाई करे बर, और शिक्षा ला हमन ला बेहतर करने बर ही ना, हमन ये मीटिंग ला रखे रहेन। काहे प्राचार्य हा पूरा स्कूल के मुख्य बिंदु में आथे। अभी देखा जाए तो अर्थव्यवस्था यानी कि बरसात के महीना में पानी के सिपजना प्रमुख बिंदु बनिस हे, तो ओकर बारे में का चर्चा से बतावा। अब का है, अधिकतर से अधिक स्कूल में ना पानी ह गिरत हे। तो का है, बच्चा मन के पढ़ाई तो करवाना च पड़ही जैसे तैसे करके, लेकिन एला भी ध्यान रखना है हमन ला कि कोई स्कूल ह गिर विर मत जाए, क्योंकि पूरा बहुत स्कूल ह जर्जर है। तो ओला ध्यान रखते हुए भी पढ़ाई ला तो बंद नहीं किया जा सके, लेकिन हमन ला ओहू ला ध्यान देना पड़ही कि जल्दी से जल्दी जो जर्जर हालत में स्कूल मन हे तेला ठीक किया जाए। तो अभी मध्यान्ह भोजन ले लेकर कुछ विषय बनिस का, बात चर्चा होइस? नहीं, मध्यान्ह भोजन भी वैसे चलत हे, पर्ची वर्ची में बैठा के खिलात पिलात हे लइका मन ला। जैसे बनत हे वैसे बेहतर करत हे रसोईया वाले मन भी। शिक्षक शिक्षिका मन के कहीं कमी है, वो आलम बर कुछ माने चर्चा वर्चा विषय? अब एला का है, दौरा में जाबो हमन। सब स्कूल में दौरा करे के मैं तो शुरू कर दे हूँ। और जाके वहाँ के सब चीज ला मैं अब बारीकी से मैं देखिया। और मैं वहाँ के जो भी समस्या है तेकर निवारण करे के कोशिश करिहा। जैसे बनी वैसे मतलब बेहतर से बेहतर मोर पुसौर ब्लॉक ला करना है और सभी स्कूल ला और सभी बच्चा मन के लिए बहुत अच्छा बेहतर बनाना है। ठीक, धन्यवाद।